आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन यरवा मिले आइल रात मोर मन लेना बात मोरा पूरा रियल हंग सखी बाटे भात मोरा पूरा रियल हंग सखी बाटे भात आज छौड़ा के हथौड़ा बारा दास हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सखी दिहलीला भाई हम करी माई माई होखे दर्द छोड़े ना दिहले देहिया का पाई मोरे परती जवानी चारा चास हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कइले देहिया के गति हो गइल बड़का छती सखी मोरा यारवा के फेल हो गइल मती मिलन सिंह के नीतीश में पास हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल 52 गज के लहंगा महंगा वाला नाश हो गइल। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।